हॅलो फ्रेंड, शंकर बोळजी आमच्या गोंया खातीर 2024 आयज सोंपता, फाल्यां 2025 लागतलो। आमी 2024 गोंयान कितें कितें घडामोडी जाले ते हेच्या पयलीं आमी उलयले। म्हाज्या हिसपान जाले आतां तरी आमी विचार करपाक जाय, आमचे माणकुलें गोंय वाचोवपाक भायर सरपाक जाय। 2025 एक कविता बरयल्या। कवितेचें नांव जावन आसा 2025। कवितेचें नांव जावन आसा 2025। 2024 नाका जाल्ले जाले, कैदी लोकांपातल्यान पळोवन गेले, जॉब स्कॅम भायर सरले, जॉब स्कॅम भायर सरले, मेल्यांनी कन्वर्जना करून पयशे केले, मेल्यांनी कन्वर्जना करून पयशे केले। ह्या वर्सा आतां तरी जागे जावया, गोंय वाचोवपाक भायर सरया, अन्याया विरुद्ध आवाज उठोवया, सडेतोड जाप विचारया, सडेतोड जाप विचारया। एक निश्चय करूया, राजकारण्यांक नाका भिवया, दादागिरी करशात जाल्यार तुमकां परत निवडून हाडचे ना म्हणून सांगया, दादागिरी करशात जाल्यार तुमकां परत निवडून हाडचे ना म्हणून हे राजकारण्यांक सांगया। झाडां मारपाक नाका दिवया, झाडां मारपाक नाका दिवया, दोंगरांचेर कन्स्ट्रक्शनां करपाक नाका दिवया, दोंगरांचेर कन्स्ट्रक्शनां करपाक नाका दिवया, मेगा प्रोजेक्टांक नाका म्हणुया, मेगा प्रोजेक्टांक नाका म्हणुया, डेव्हलपमेंटाच्या नांवान देवळांत हात लावपाक नाका दिवया, बोमा आनी खापरेश्वर पर्वरी। मेगा प्रोजेक्ट्सांक नाका म्हणुया, रानां सोंपोवपाक नाका दिवया, रानां आमची सोंपोवपाक नाका दिवया, त्या जनावरांक बेगर नाका करूया। आतां तरी म्हादई खातीर उलोवया, आतां तरी म्हादई खातीर उलोवया, म्हादई वाचोवपाक भायर सरया, म्हादई आमकां सारकी गरजेची, म्हादई वाचोवपाक भायर सरया। एक जावन आमी म्हादई खातीर झगडया, एक जावन आमी म्हादई खातीर झगडया, फुडल्या पिळगेक उदक वाचोवन ठेवया, फुडल्या पिळगेक उदक वाचोवन ठेवया। आमी जशें उदक यूज केला तशें तेंकाय उदीक जाय, आनी आयज उदीक आमकां कमी आहा। गोंयान कोळसो नाका म्हणून आवाज उठोवया, कोळशाच्या पोल्युशना पासून मुक्त जावया, राजकारण्याच्या आशे खातीर कोळसो नाका खावया, यांच्या आशे खातीर आमी कोळसो नाका खावया, लोक मेले आमचे। अदानीचे पोट भरपाक आमी नाका मरया, अदानीचे पोट भरपाक, जिंदालाचे पोट भरपाक, कोळशा कंपनीचे पोट भरपाक, राजकारण्यांचे पोट भरपाक आमी नाका मरया। हो निश्चय आमी 2025 करया। गोंयकार म्हणून एकामेकाक साथ दिवया, गोंयकार म्हणून एकामेकाक साथ दिवया, आमच्या भुरग्यां खातीर गोंय वाचोवया, आमच्या भुरग्यां खातीर हें गोंय वाचोवया। दिल्लीकारांक गोंय नाका विकुया, आमचे जमिनी ह्या भायल्या लोकांक नाका विकुया, आमच्या भुरग्यांक जागे सांबाळून ठेवया, आमच्या भुरग्यांक जागे सांबाळून ठेवया। हो निश्चय आमी 2025 करूया, हो निश्चय आमचो 2025 आसपाक जाय। तुमचो सगळ्यांचो 2025 बरो वचो, तुमचो सगळ्यांचो 2025 बरो वचो, सगळ्यांक धन दौलत ऐश्वर्य लाभो, धन दौलत ऐश्वर्य लाभो, तुमचे सगळ्यांचे बरें जावं। हे 2025 जो येता तो 2025 सगळे आमी एक आवाजान एकजुटीन भायर सरया, आनी गोंयान जे नाका जाल्ले घडामोडी जाता स्पेशली पर्यावरणाचे तेचेर आमी आवाज उठोवया, भायर सरया, उलोवया। ह्या डेमोक्रेसीन आमकां उलोवपाक रायट दिला, तेचो फायदो घेवया। हॅपी न्यू इयर 2025। देव बरें करूं।